आधा घंटा सफ़र करने के बाद हम पहुंच गइल बनी अपन छपरा जंक्शन पर। तो भैया लोगन स्वागत बा लोगन के एगो और हमरा नया ब्लॉग में। हम आप सबके बेटा आप सबके भाई प्रशांत राठौर जौन की बिहार छपरा से बिलोंग करनी या घरवो हमार छपरा जिला ह। तो हम अपन गड़िया के लेके पहुँच गए छपरा जंक्शन पर। तो भैया लोगन हमनी के गाड़ी में एंजॉय करतनी स, गाना बजा के खूब आनंद से सुनत रहनी स और मस्ती करतनी स। हमनी के गाड़ी के वेट करतनी स। तब तक कॉल आगल भैया के कि हमनी के पहुँच गए बनी स। तो देखी हम दोसर रास्ता से जाए लगनी प्लेटफॉर्म पर। तो भैया फिर फ़ोन करनी कि हमनी के चल बन सब बाहर। तो हम पहुँच गई बाहर भैया दीदी और जीजा जी के पास। ओजा पहुँचनी, वो लोग के पैर छू के आशीर्वाद लेनी और जैसे ही हम सोचनी से कि घरे चले के तब तक बारिश एकदम तेज़ होखे लागल। तो थोड़ा देर इंतजार करनी से, इंतजार कैला के बाद फिर बारिश थोड़ा धीरे भल। तो हमनी के सब आदमी कार में बैठनी से और कार के ड्राइव करत हम निकल गई घर के तरफ। तो जाम भी पूरा लगा रहे। तो धीरे धीरे कैसे हूँ वजह से निकलनी से। और हमार ब्लॉग अगर अच्छा लागल हो तो हमारा कैसे ही प्यार और आशीर्वाद बनैले रही लोग।